तब काका कौन समाचार सब बढ़िया बा हो। अनिया ये सु क्या बा व्यवस्था व्यवस्था कइले बड़ा कि यही कट जाई होली। मतलब सारा गांव के लोग जानेला जे केहू के मिले चाहे ना मिले, हटिचरा एक दिन दू दिन पहले से अपन सब तैयारी कइले रहेला। 2 जरकिन ठारा एकदम ममौले बानी। खाली बिहान होली के बाखर खाली होली के बाखर आउ कहला बा आदमी ये घटी तो फिर कही हम फिर मोटरसाइकिल से मंगा दे। तो खाली ठहरे बा कि ओमे कुछ चिकनो उखनो चले। 2 गो खोसे किनले बानी यही जाके बनी आ दोनों खोसिया में से 2-2 किलोमीटर रही आ ओकरा बाद दारू रही। मतलब खर्चा का चौकस प्रोग्राम बना। हम बुझत नहीं बानी जे तू आइल बड़ा फिर भार मारे खातिर हमरा के। तो हमें कौन सी भार मार में खर्चा उर्चा ना करवाइल बनी। तो खर्चा तो हम करबे करम, अपन भोर पर गइल बा तोहरा का थी हमार खोसिया के मिटवा खा ले हलो आ कोहा तरह चला हमरा घर के देखो कैसन बनल बा आ गइनी आ अभी कुर्सी पे बैठल दिले तोहर मेहरारू कढ़ाई चला के मार देलो। जानता रहो उ समझ गल जे आ गइल बालो दारू पिया ओकरा दारू से बड़ी घृणा हवे होली में। सुन लो वही से चला के मार दे। सुन सुन धीरे धीरे बोल ना तो तोहर सुरे न हियो हमार बुढ़िया 20 हियो चला के मारे लिखा। आई दादा उ सुन ली तो यह बरे से चालू कर दी ओइसे कतन धीरे धीरे बोल। अच्छा अब ना बोलम कस के लोग तो नहीं है यार सुतल बिया। अच्छा जहाँ जे जगल लखा सुनल कले यार हो जाई। एगो काम कर 2 बोतल दारू हमार रही आ येसो के मीट तोहार रही आ हमरे घरे बनी ना मर जब तारा घर हम तो सब तोहार रही। अपन जाइया अपन घरे अपन खइया पिया हमरा से तब यारी ना रही। मीट तोहार रही 2 बोतल दारू हमार रही आ यही जा खाई जाई पिए जाई खत्म।